काय थोड़ा भीड़ के देखे, आराम से जाबो। हमन है ना अभी पोहा खा रहे। पोहा खात रहिसे, मैं यार नहीं खा। ये पाँच प्लेट खाए, ये छः प्लेट खाए। तो संगवारी हो, हमर मतदाता मन जात हे अपन वोट दे बर। देख सकते हो पूरा भारी संख्या में अपन वोट दे बर जाते हुए ये मन ह देख ही सकते हो लाइन से वोट दे बर जात हे आज ये मन ह। चलो देखते हैं भैया कौन ला जीता ये मन देते, कौन ला जीता था, जीते हैं। हम तो कांग्रेस वाला हरन भैया, कांग्रेस ला वोट देथन, दे दनादन पंजा। जय जोहार संगवारी हो, राम राम, स्वागत है आप सब मन के नए ब्लॉग वीडियो में। और संगवारी हो, आज हरे चुनाव के दिन, आज ही अपन ला वोट डाले जाना है और बहुत झन आदमी मन चले गए वोट डाले बर, लेकिन हमन अभी नी गे हन। वहाँ जाके बाद दिखाहूँ कि कितना भीड़ है, का माहौल है ओ डहान के तेला। A few minutes later. त संगवारी हो, अभी हमन पहुँच गए हन मतदाता केंद्र, जिहाँ हमला वोट डालना है, मत देना है, अपन मत के हिसाब से अपन मत देना है। त बात तो सही है। त फिर हमन अभी जाबो वोट डाले बर, अभी ए डहान दिखा दो सर, उहाँ जाना है अपन ला। अभी जस्ट हमन जाबो अउ वोट डला के आबो। परिचय पत्र अउ पावती पर्ची धर डालबो, जो लागही दिखाबो। ले। संगवारी हो, अभी हमन पहुँच गए मतदाता केंद्र में, जिहाँ अपन ला वोट डालना है। और यहाँ माहौल काफ़ी भीड़ है, पर देख ही सकथो। तो इधर वोटर आईडी चेक करथे, तेला कि परिचय पत्र मिला के ही हरे कि नो हरे करके। इधर बहुत ही भीड़ है, और प्लस ए डहान ले आदमी मन आथे, ए डहान देख सकथो। और ये पर लगे लाइन में, और इधर दिखाथो अपन के परिचय पत्र और पर्ची, ये गला दिखा के अपन ला अंदर जाए लागथे और लाइन में लगे लागथे। और संगवारी हो, यही स्कूल हरे जिहाँ हमन पढ़े निकले हन और हर साल इहेच रखे जाथे कार्यक्रम। संगवारी हो, बहुत देर तक लाइन में लगे के बाद हमन के वोट डाल डरे हन। कड़ी मशक्कत के लाइन लगे के बाद में देख सकथो हमर वोटिंग हाय। अब हमन चलथन नाश्ता वास्ता करे ला, अगर मिलही तेकर। बहुत देर तक लाइन में लगे के बाद में अपन नंबर आ गए वोटिंग डाले के, प्लस आदमी मन कहीं कमेच नहीं होते। त संगवारी हो, अभी हमर मन के गैंग ह बैठे डहान, देख सकते हो, एकर मन के बाँचे हे, मोर हो चुके हे ए डहान। अब यहू मन काय थोड़ा भीड़ के देखे, आराम से जाबो। हमन है ना अभी पोहा खा रहे। पोहा खात रहिसे मन, मैं यार नहीं खा। ये पाँच प्लेट खा है, ये छः प्लेट खा है, दोनों तरफ से, दोनों टीम के खा है। लेकिन देखो ना वोट कोन ला दिखथे, वो दाई खा है। देख सकथो दाई हा वोट डाले बर तैयार होत हे। आदमी मन एकर वोट डाले बर कम, पोहा खाए ज्यादा रुक गए एकर। का बताओ, काम तो कब के हो गए हे, लेकिन ये मन हा पोहा का नाम से रुके हे, करा के बैठे। देख सकथो वहाँ ले पोहा लेकर थे बड़े जन हे में। का बोलथे यार ओला यार, कौन जनी का बोलथे पता नहीं, लेकिन तो रुके सर, नहीं हो, ये मन पोहा खाए के नाम से रुके हे मन। वहाँ डा पब्लिक मन हावे, दिखात हो सब, वहाँ डा पोहा बनत हो। जा संगवारी हो, एकर कांग्रेस छाप वाला नाश्ता बटत हे और एमेर बटत हे कमल छाप वाला। एकर देख सकथो, ये देखो चाय पीथे एकदम चाव के साथ, और ओकर कमल छाप के पंडाल लगे हे। अरे बाप रे, अलग-अलग ग्रुप में नाश्ता बटत हे डाहन, का ही बोले। कमल छाप वाला में ज्यादा भीड़ लगत हे और हमर भाई बंधु मन, का ही बोले भैया। चुनाव के माहौल बहुत ही खतरनाक लगत हे, पता नहीं अब कौन हाथ मारही। दोनों टीम में तो एकदम खचाखच भीड़ हवे, अलग-अलग अपन इहे के हिसाब से मन बांटत हे नाश्ता वास्ता। देखथन अब कौन हाथ मारथे तेला। एक झन पंजा हे, एक झन कमल छाप हे। अब लास्ट में पता चलथे कि काकर छाप रहिथे ते ह। हाय हाय, नाश्ता है भैया ही। दे जी, देनु उस्ताद। टूरी मन आओ, कांडी मिल। हाय, ते देख सकथो, हमर मन के नाश्ता मिल चुके हे। हमला एक ठन जेब में डाल के रखे, अउ एक ठन एडे और मम्मी मन वहाँ डहा बांटत हे, यहाँ करा। एक ठन गैंग हे, एक रे बाबा, यहू कर जाना है, येला निपटाए के बाद में जाना है ओमेर। देख सकथो, हमर मतदाता उम्मीदवार मन आहे वोट दे बर। देख सकथो, भैया, कुछ ना कुछ तो गड़बड़ जरूर है। देख सकथो, एकर नाम जस हे। ओए, हेलो, इधर देख जी। ओए जस, हाँ, यहू वोट डाले बर आहे, देख सकथो ना जी। अउ एकर अंगरी मन में लग गे हे, ये एकर अंगरी के जगह यहाँ कर लगा दे टीका ला। ये वहू वोट दे ला आहे, देख सकथो, यहू वोट डाल आहे, अउ यहू वोट दे ला आहे। ये मन सब मतदाता उम्मीदवार हरे मन ह वोट दे ला आहे। इधर नाश्ता चलत हे।